का लगथे भाई, कलेक्टर के बेटी ल पटा पाबो? पटा लेबो। पक्का? पक्का। बता भाई, धनेश साहू के कॉमेडी। अच्छा लगिस भाई, लेकिन काका के रोल जोरदार लगिस। भाई, 18 प्लस बाद प्यार ही करना है? अच्छा, पहली करना है? नहीं, बाद, ओकर बाद। बाद में करबो जी। अच्छा जी भाई। पिक्चर बहुत अच्छा है, कॉमेडी भी अच्छा है, लेकिन ना गाना है ना, मजा नहीं आता पूरा, बहुत ज्यादा गाना दे देते। गाना ज्यादा डाल दे। पाँच ठो गाना, पहला प्रयास है सर। पहला प्यार है, फिर इतना गाना मत दो कि आदमी बोर हो जाए। लेकिन कॉमेडी बहुत जोरदार है भाई। भाभी और 18 साल बाद प्यार करहूँ कथे, का सही बात है? आज के युवा पीढ़ी मन अपनाही। तो 5 साल की उम्र में प्यार हो जाते हैं यार। ऐसे का? 18 साल कहाँ लगी? का लगथे, कलेक्टर के बेटी पट पाही? पट गई। पट गए? रियल में नहीं पट पाए लेकिन। अच्छा, कोशिश करने वाले के हार नहीं होय भाई। हाँ। वो वजह। कोशिश करते रहो। ठीक, ठीक। और चश्मा वाला भाई से पूछथन, काका के रोल, काका ह तो कलेक्टर के रोल करे हे, रियल लाइफ में का हमन कलेक्टर के बेटी ला प्रपोज करके पटा पाबो यार? नहीं, नहीं। नहीं कर पान। तो एकर से हमन ला का सीखे बर मिलथे? हमन के जो मनोदशा दिशा है, सोचे के तरीका है, ओला कम करना चाहिए, है ना? अच्छा, कहाँ से रहो सर? हमन परपोड़ा के। परपोड़ा। चलो ठीक। और एक बार फिर से स्वागत है ताबिर हुसैन जी आप मन के हमर चैनल में। आज तीसरा दिन है धनेश के आराधना फिल्म ला लगे हुए पूरा छत्तीसगढ़ के सिनेमा घर में। हमन ला पता नहीं है दादा कै ठन सिनेमा घर में लगे हे। मल्टीप्लेक्स में नहीं लगे, सिंगल स्क्रीन लगे। अच्छा, धनेश साहू हर रुके के नाम नहीं लेथे। जे हिसाब से हमन जनता जनार्दन के क्राउड ला देखत हन, अइसन भीड़ तो मेला म देखे बर मिलथे। एकर से साफ पता चलत हे कि छालीवुड फिल्म इंडस्ट्री म फिल्म देखने वाला हे, कंटेंट में दम होना चाहिए। आप मन ला का लगथे सर? हाँ, नहीं, बिल्कुल सही कह रहे हैं आपके, कंटेंट में दम होना चाहिए और चेहरा भी ऐसे होना चाहिए जैसे धनेश के चेहरा है। चेहरा मस्त, मास के चेहरा है, भीड़ के चेहरा है, लोगन वो देखत हे। तो ओकर चेहरा भी है, ओला देख के देखे ला आते छे अभी। हाँ। एकर असली परीक्षा अभी बताया तो सोमवार से ही होना है। ठीक है कि 2-3 दिन धनेश ला लोगन देखे आइस, कल भी लगभग हाउसफुल रही पूरा शो। कल तो संडे। है ना, वही कहा तो हाउसफुल रहबेच करी। हाँ। सोमवार ही एकर असली दिशा तय होही फिल्म के, लेकिन बहुत अच्छा संकेत है। आज के जो एकर कलेक्शन है दो शो के, जैसे 91,000 दो शो में आ गए, तो 1 लाख आराम से क्रॉस हो जाही चारों शो मिला के। कल भी 1 लाख क्रॉस, 1,03,000 के आसपास रहिस हे। पहला दिन 1,57,000 रहिस प्रभात के। तो कलेक्शन तो बहुत बढ़िया है और उम्मीद करथन कि सोमवार के भी ऐसी फ्राइडे असन कलेक्शन आ जाए तो फिर कोई बातें नहीं है। अभी तक आप मन अत्ता दिन हो गए छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री ला कवर करत, बहुत झन मन बोलथे कि हमर पिक्चर ला सपोर्ट नहीं कराए, पिक्चर ला देखे नहीं आए, छालीवुड इंडस्ट्री में पिक्चर देखने वाला नहीं है। ऐसे नहीं है। ये जो भीड़ भाड़ कहाँ ले आथे? देखो, ऐसे जो बोलथे कि देखे नहीं आए, सपोर्ट नहीं करे, ओला आत्ममंथन करना चाहिए कि वो कंटेंट का देथे, का बनावत हे। भाई, ये पिक्चर ट्रेलर आइस, ट्रेलर आते बम हो गए ट्रेलर ह। लोगन तय कर रहिस हे पिक्चर ला देखना है, ओकर से पहले एकर कोई चीज बाहर नहीं आ रही, गाना मन आवत रहिस हे। हाँ। जैसे बाकी जन फिल्म वगैरह के चीज ला डाल देथे, फोटो डाल देथे, शूटिंग के वीडियो डाल देथे, वो गलत करथे। वहाँ से आदमी अंदाजा लगाथे, यार, इसमें ये सब है तो ये फिल्म में होगा। तो ये मन ये चीज रणनीति अपनी जो सतीश जैन अपनाथे कि कभी कोई चीज ला वो रिवील नहीं करे, एक फोटो डाले, कोई फोटो भी डाल देथे, कोई कलाकार फोन से बोलथे सतीश जैन, अरे भैया उसको हटाओ, अभी हम कुछ नहीं दिखाना है। ये बहुत जरूरी है, आपके में सस्पेंस होना जरूरी है। जब तक सस्पेंस नहीं होही, सीक्रेट नहीं होही, तो आदमी के जिज्ञासा कितनी जागे देखे और जाना है करके। हाँ। तो ये चीजें में होय है। जी सर, धनेश साहू आप मन ला देखत हे, कुछ बोलो। धनेश जी बहुत अच्छा पिक्चर बनाए हैं, बहुत अच्छा लगिस। हाँ। और जे हिसाब से वहाँ लव मैरिज के समय का बोलथे बताए हे पहली बार, ये हिसाब से कलेक्टर के लड़की से तो कोई प्यार तो कर नहीं सके, शादी नहीं कर सके। बाकी एक सरप्राइज बहुत बढ़िया बनाइस हे। कोशिश करने वाले के हार नहीं होय सर। कभी नहीं होय, कभी नहीं होय। धनेश साहू बोलथे फिल्म में 18 प्लस बाद मैं ह प्यार ले एक्सेप्ट करहूँ कथे। मैं ह जानना चाहूँ, आप मन 18 प्लस पहली प्यार करे रहो कि 18 प्लस बाद? नहीं, 18 प्लस बाद, 18 प्लस बाद। ऐसे का? 18 प्लस बाद। अच्छा, मतलब आप मन 18 साल होए के बाद ही प्यार करे हो, ये रियल बात है? रियल है, रियल। पक्का? रियल फैक्ट की बात है। चलो, ठीक है सर। बहुत बढ़िया पिक्चर। कहाँ से आ रहे हो आप मन? न्यू राजेंद्र नगर। न्यू राजेंद्र नगर। कैसे लगिस फिल्म? अच्छा लगा। एक सवाल है, काकर से सवाल है, हेलमेट वाले भैया, जय जोहार। कहाँ से रहे सर? मैं तो कुम्हारी से। हाँ, आजकल के युवा पीढ़ी मन 5 साल, 10 साल में प्यार करे ल धर लेथे। धनेश साहू बोलथे 18 साल बाद प्यार ला एक्सेप्ट करहूँ कहिके। आप मन के मैं ह राय जानना चाहूँ, 18 प्लस पहले ले प्यार करना चाहिए कि 18 प्लस के बाद? नहीं, बिल्कुल कानून के तहत ठीक। कानून के तहत जाना चाहिए। नाबालिग में बहुत से ऐसे कानूनन दिक्कत करे पड़थे, माँ बाप के भी बदनामी, स्वयं के बदनामी होथे और साथ ही साथ समाज के भी बदनामी होथे। तो बिल्कुल जो धनेश साहू जी के जो फिल्म है, बिल्कुल ये चीज़ ला एकदम बारीकी से दिखाया गया है और बार बार ये बात ला अवगत कराया गया है कि बिल्कुल 18 साल के बाद अपना जो भी, जैसे कि कई झन इंटर कास्ट कर लेथे, भगा लेथे, तो वो सब चीज़ से बचे बर बिल्कुल ये 18 साल ला अपनाना चाहिए, ऊपर से ज़्यादा भी होही तब होता है। अच्छा, मैं ह निजी आप मन से व्यक्तिगत जानना चाहूँ, आप मन भी कहीं ना कहीं प्यार करे हो, हाँ? हाँ जी। 18 प्लस पहली करे हो कि 18 प्लस के बाद? मैं तो बहुत बाद में जाने हूँ, 25-26 के बाद में ही जाने सब कुछ ना। अच्छा। काबर कि ये सब कुछ मतलब वो जानकारी नहीं रहिसे। बाद में धीरे धीरे जब तभी सब पता चला। चला ठीक, धन्यवाद सर। कहाँ से रहो सर? हाँ, मैं खासकर कुम्हारी के पास अकोला का हूँ। जी, धन्यवाद। हाँ भाई, भारी खुश हस यार। बहुत खुश हूँ भाई, मजा मोरो पिक्चर में काम करबे? डन है भाई, कर लूँ मैं। मोर पिक्चर के नाव ला पूछ गा। का नाम है तोर पिक्चर के गा, बता। मोर पिक्चर के नाव है तड़फड़ छत्तीसगढ़। ठीक है, कर लेबो भाई। अब पता नहीं कब रिलीज होही, लेकिन होही। जब होही तब कर ले, चिंता मत कर। जी सर। बुला तो सही। भाई, तोर से एक सवाल है। पूछ ना भाई। कका ह कलेक्टर है, हाँ। रियल लाइफ में का हमन कलेक्टर के बेटी ला पटा पाबो, शादी कर पाबो? रियल लाइफ में? हाँ। हो सकथे है भाई, किस्मत की बात है। अगर जान पहचान है, पहुँचे तो वो भी हो सकथे है। ऐसे? हाँ। चला ठीक। मोर जैसे होय तो कर भी सकथे। बता भाई। कोशिश करने वाले की हार नहीं होय कदे। बात सही है भाई। चलो ठीक है सर। कलेक्टर हो या सीएम हो यार, ठीक। ठीक है सर। अगर दम है बंदा में तो कहीं भी मार दे बोली। तो कहीं ना कहीं भीड़ में मैं खुसरे हूँ, भीड़ में खुसरे के बाद देख सकत हो भाई, ना हमन ला एती जात बनत हे, ना ओती। भैया, जय जोहार। जय जोहार। मोर पिक्चर में काम करबे? हाँ। मोर पिक्चर के नाम हवे तड़फड़ छत्तीसगढ़, लेकिन यह कब रिलीज होही पता नहीं है। ठीक है ना, कब करना है? रहा ना गा, 5-6 साल लागी। हाँ, ले चल। ओकर ले पहली छोटे से डाउट है, आप मन जानना चाहूँ आप मन के राय ला, 18 प्लस के बाद प्यार करे रहा कि 18 प्लस के पहले? आजकल तो पहले से हो जाथे जी। ऐसे? हाँ। फिल्म के मायने दशा दिशा वही कथे, 18 साल के बाद ही, काबर कि जनता जनार्दन मन ला समझ आथे, दिमाग आथे, नहीं तो भूल जाथे। हाँ, 18 प्लस के बाद ही करना चाहिए। हाँ। लेकिन आजकल के दुनिया में 18 से पहले चालू हो जाथे। ऐसे? हाँ, लेकिन सही मायने में 18 प्लस के बाद ही करना चाहिए। हाँ, तो पढ़ाई लिखाई जरूरी है, फिर आगे चल के लाइफ भी है। तो धनेश साहू के जो दशा दिशा है फिल्म के, वो सही दिशा में जात है। ऐसे बनाए ठीक है, थोड़ा से ओमे थोड़ा फाइटिंग वाइटिंग भी होना रहिसे। अब तो वो कॉमेडियन है सर, अब कॉमेडी करही कि फाइटिंग करही? नहीं, ठीक है, बीच में जैसे हाँ, थोड़ा बहुत। थोड़ा बहुत होना रहिसे। ऐसे ठीक है। कहाँ से रहो सर? यही रायपुर चंडी नगर। चलो, ठीक है, धन्यवाद सर। Thank you.